এই শহর দর শেষ, এখন হাল্ক এসেছে। তুই একা হলেও হাল। বন্ধুরা, আমার শক্তি ফুরিয়ে আসছে। তোমরা তাড়াতাড়ি একটা লাইক আর একটা সাবস্ক্রাইবার দাও। ছেলে, সবাই চুপ আছে, তুই একা পড়বি। বাবা, মিথ্যার জোরে আজ গ্রামটা দম বন্ধ হয়ে যাচ্ছে। হাল্ক সত্য বললে ওরা আমাদের মেরে ফেলবে। সত্য টত্য কিছু না, এখানে আমার কথাই আইন। গাড়ি দিয়ে শহর দখল করো, আমি শহরটাই বাঁচাব। এই গুলি আমাকে থামাতে পারবে না। ভয় পেও না, আমি আছি। Thank you. We have to keep moving. Hands where I can see them. Don't move. Please, we didn't do anything. ওরা নিরি, ছেড়ে দাও। আমরা কি বাঁচবো? হ্যাঁ। পুরো রাস্তা শেষ করে দিচ্ছে। ওটা আরেকটা কি আসছে? এই রাস্তা আমার। হাল্ক একাই। হাল্ক এসে সব থামিয়ে দিল। এই শহর আজ পুড়ে ছাই হবে। এই শহরটা তোমাদের নয়, এখানেই থামো। হাল্ক আগুনে বাংলা। একাই আমাদের থামাতে চাও? একাই ফিরে না। হাল্ক আমাদের বাঁচিয়ে দিল। এই শহর সঙ্গে এই শহর এখন আমাদের। আর না একটাই। এটা আবার কে? তোমরা ভুল শহরে এসেছ। এই শহরের আমরা বেঁচে যা। আমাকে যেতে দাও। এই শহর তোমাদের না, যতদিন আমি আছি। আজ আমরা বেঁচে গেলাম। হাল্ক আমাদের রক্ষা করলো। আজ আমার ছেলেটা সত্যিই বড় হয়েছে। আজ আমি শুধু তোমাদের ছেলে, মা, আর্মি অফিসার না। আজকের দিনটা অনেক অপেক্ষার ছিল। আমি এখানেই আছি, তোমার পাশেই। এই সময় ফোন? এটা সাধারণ কল না। এই সীমান্ত ভাঙতে দেব না। স্যার, বর্ডার সুরক্ষিত। আজ আমি বড় হতে পারিনি, কিন্তু দেশের কোটি ঘর বাঁচি। এই শহরটা যতই থাকবে তুই শক্তিশালী,
কিন্তু তোমার নীরবতাটা আমাকে ভয় পাইয়ে দেয়। তুমি একা থাকো, তোমাকে কেউ বোঝে না। হাল্ক আমাকে ভালোবাসে কিন্তু সময় দিতে পারে না। ঘরটা তো ফাঁকা কেন? আমাকে খুঁজো না। এই শহরের প্রতিটা কোণ আমি চিনি। এখানে তুমি ফ্রি, কোনো রাগ নেই। কিন্তু শান্তিও নেই। এই আলো চোখে হাল্ক ছাড়া আমার কেউ নেই। এই গ্রাম আজ আমাদের। এই গ্রাম ছেড়ে দে। গুলি চাপ। আর থাকবে না। ছেলে, সবাই চুপ আছে, তুই একা পড়বি। বাবা, মিথ্যার জোরে আজ গ্রামটা দম বন্ধ হয়ে যাচ্ছে। হাল্ক সত্য বললে ওরা আমাদের মেরে ফেলবে। সত্য তত্ত্ব কিছু না, এখানে আমার কথাই আইন। আমাকে ছাড়। শান্ত হও হাল্ক, এটা তোমার সুরক্ষার জন্য। আমার পরিবার ঝুঁকিতে, আর তুমি আমাকে বয়ে নিয়ে যাচ্ছ। তুমি ভুল বুঝছো। দুনিয়া বাঁচাতে আমাকে এটা করতেই হবে। দুনিয়া নয়, আগে মানুষ। আমাকে থামতে চাইলে পুরো শক্তি লাগবে। एक हरे भरे जंगल का दृश्य, सुबह की हल्की धूप, पक्षियों की आवाजें। एक माँ हिरण अपने छोटे बच्चे के साथ घास चर रही है। बच्चा मासूम और चंचल है। अचानक झाड़ियों के पीछे से एक शेर निकलता है। उसकी आंखों में भूख और चालाकी है। शेर बच्चे की ओर झपटता है। माँ हिरण डरती है लेकिन भागती नहीं। वो पूरी ताकत से बच्चे के सामने खड़ी हो जाती है। उसकी आंखों में डर नहीं, सिर्फ माँ का प्यार है। माँ हिरण जोर से आवाज करती है, इधर उधर दौड़कर शेर का ध्यान भटकाती है। शेर भ्रमित हो जाता है। तभी बच्चा सुरक्षित दूरी पर पहुँच जाता है। माँ हिरण आखिरी बार शेर की ओर देखती है, फिर तेजी से बच्चे के पास भाग जाती है। शेर रुक जाता है। वो समझ जाता है माँ का प्यार सबसे बड़ी ताकत है। এই রাতটা ঠিক ভালো লাগছে না। গ্রামে কিছু একটা হতে চলেছে। আজ এই গ্রামে শুধু ভয় থাকবে। ভয় দেখিয়ে জয় পাওয়া যায় না। আজ আমার শক্তি জেগে উঠবে। No, no. This is a monster, son. আমি দানব নই। আমি রক্ষক। যতক্ষণ আমি আছি, এই গ্রামে ভয় থাকবে না। বাবা, রহমান ডাকাত গ্রামটা ঘিরে এসেছে। আমার চোখের সামনেই যা ভয় ছিল সত্যি হলো। ওরা বাড়িঘর ভাঙচুর করছে। হাল্ক, রাগে অন্ধ হোস না। শত্রু খুব চালাক। আজ যদি চুপ থাকি, কাল এই গ্রাম থাকবে না। ওই হাল্ক, নিজের কবর খুঁড়তে এসেছিস? जंगल के बीचों बीच एक माँ बंदर के 2 बेटे थे। एक शरारती और थोड़ा नटखट, दूसरा शांत और समझदार। शांत बेटा एक दिन जंगल छोड़कर शहर की ओर चला गया, नई दुनिया और अनुभव खोजने। शरारती बेटा जंगल में अकेला रह गया। वो गुस्सा और अकेलापन महसूस करता रहा, लेकिन धीरे धीरे उसने सीखा कि भाई का साथ सबसे कीमती है। कई महीने बाद एक भयंकर तूफान आया। शरारती बेटा डर के मारे एक टूटते हुए पेड़ पर चिपक गया। एक छोटा पांडा था। वो जंगल में अकेला रहता था। उसके पास न घर था न माँ बाप। जब उसे भूख लगती तो वो पत्ते खा लेता। जब ठंड लगती तो पेड़ के पास बैठ जाता। लोग उसे देखते थे लेकिन कोई मदद नहीं करता। एक दिन वो बहुत थक गया। वो बैठ गया और रोने लगा। उसकी आंखों से आंसू गिरे। वो बोला, काश कोई मुझे अपना बना ले। पांडा बहुत दुखी था, लेकिन उसके दिल में थोड़ी सी उम्मीद अब भी थी। एक समय जंगल में
एक छोटा सा बंदर रहता था। उसके पास माँ थी, पेड़ थे, हंसी थी। लेकिन एक दिन इंसानों ने जंगल काट दिया। भीड़ में उसकी माँ खो गई। छोटा बंदर शहर आ गया, सड़कों पर भटकता रहा। कभी फलों की दुकान के सामने खड़ा हुआ, कभी लोगों के हाथों की ओर देखा। किसी ने उसे भगा दिया, किसी ने पत्थर मारे, किसी ने हंस दिया। रात को वो छत के कोने में बैठकर चांद को देखता और सोचता, माँ तुम कहाँ हो? एक दिन भूख से उसके पैर कांपने लगे। आसपास लोग थे लेकिन ममता नहीं थी। छोटा बंदर चुपचाप बैठा रहा। उसकी आंखों में अब डर नहीं था, सिर्फ थकान थी। जंगल के बीचों बीच एक माँ बंदर के 2 बेटे थे। एक शरारती और थोड़ा नटखट, दूसरा शांत और समझदार। शांत बेटा एक दिन जंगल छोड़कर शहर की ओर चला गया, नई दुनिया और अनुभव खोजने। शरारती बेटा जंगल में अकेला रह गया। वो गुस्सा और अकेलापन महसूस करता रहा। लेकिन धीरे धीरे उसने सीखा कि भाई का साथ सबसे कीमती है। कई महीने बाद एक भयंकर तूफान आया। शरारती बेटा डर के मारे एक टूटते हुए पेड़ पर चिपक गया। एक जंगल में एक छोटा सा बंदर रहता था। उसकी माँ उसे रोज फल लाकर खिलाती थी। एक दिन तेज तूफान आया, पेड़ टूट गया, माँ बिछड़ गई। छोटा बंदर रोता रहा, पूरे जंगल में माँ को ढूंढता रहा, लेकिन माँ कभी वापस नहीं आई। आज भी वो उसी पेड़ पर बैठकर आसमान की ओर देखता है, शायद माँ लौट आए। একটা ছোট কুকুর ছিল, তার কোনো ঘর ছিল না, কোনো আপন মানুষও না। বৃষ্টি হলে সে ভিজতো, ঠান্ডায় সে কাঁপতো, খিদেতে তার পেট জ্বলতো। মানুষ তাকে তাড়িয়ে দিত, কেউ একটু খাবারও দিত না। একদিন খুব কষ্টে সে রাস্তার পাশে বসে পড়ল, চোখ দিয়ে পানি গড়ালো, কিন্তু কেউ দেখল না। রাতে আকাশের দিকে তাকিয়ে সে মনে মনে বলল, আমি কি সত্যিই একা? সকালে এক দয়ালু মানুষ এলো, কুকুরটাকে কোলে নিল, একটু খাবার দিল, মাথায় হাত বুলিয়ে দিল। সেই ছোট্ট আদরেই কুকুরটা বুঝল এই পৃথিবীতে এখনো ভালোবাসা আছে। एक पुरानी गली में एक माँ बिल्ली अपने छोटे से बच्चे के साथ रहती थी। उसके पास न घर था न खाना। माँ रोज दूर दूर तक जाती, कभी कूड़े में, कभी दुकानों के पीछे, बस अपने बच्चे के लिए एक निवाला ढूंढने। एक दिन तेज बारिश हुई। बच्चा भूख और ठंड से धीरे धीरे चुप हो गया। माँ बिल्ली उसे अपने सीने से लगाकर रात भर रोती रही। सुबह लोग बोले, एक आवारा बिल्ली मर गई, लेकिन किसी ने नहीं देखा माँ के प्यार और बच्चे के दर्द को। एक जंगल में एक छोटा सा बंदर रहता था। उसकी माँ उसे रोज फल लाकर खिलाती थी। एक दिन तेज तूफान आया, पेड़ टूट गया, माँ बिछड़ गई। छोटा बंदर रोता रहा, पूरे जंगल में माँ को ढूंढता रहा, लेकिन माँ कभी वापस नहीं आई। आज भी वो उसी पेड़ पर बैठकर आसमान की ओर देखता है, शायद माँ लौट आए। ये एक छोटा हाथी था जिसकी पूरी दुनिया उसकी माँ थी। एक दिन इंसान आए और माँ से उसे छीन लिया। पैरों में जंजीर, दिल में डर और आंखों में माँ की तस्वीर। दिन भर दर्द, रात भर आंसू, पर कोई उसकी चीख नहीं सुनता। वो हर रात सोचता, माँ तू अब भी मुझे ढूंढ रही होगी। जानवर बोल नहीं सकते, पर उनका दर्द इंसान। एक हरे भरे जंगल का दृश्य, सुबह की हल्की धूप, पक्षियों की आवाजें। एक माँ हिरण अपने छोटे बच्चे के साथ घास चर रही है। बच्चा मासूम और चंचल है। अचानक झाड़ियों के पीछे से एक शेर निकलता है। उसकी आंखों में भूख और चालाकी है। शेर बच्चे की ओर झपटता है। माँ हिरण डरती है लेकिन भागती नहीं। वो पूरी ताकत से बच्चे के सामने खड़ी हो जाती है। उसकी आंखों में डर नहीं, सिर्फ माँ का प्यार है। माँ हिरण जोर से आवाज करती है, इधर उधर दौड़कर शेर का ध्यान भटकाती है। शेर भ्रमित हो जाता है, तभी बच्चा सुरक्षित दूरी पर पहुंच जाता है। माँ हिरण आखिरी बार शेर की ओर देखती है, फिर तेजी से बच्चे के पास भाग जाती है। शेर रुक जाता है, वो समझ जाता है माँ का प्यार सबसे बड़ी ताकत है। জঙ্গলে একটা ছোট বান্দর ছিল, নাম টিমু।
একদিন ঝড় এলো আর তার পরিবার হারিয়ে গেল। টিমু একা হয়ে পড়ল, ঘরে বা খাবার কোথাও নেই। সে গাছে উঠল, কাঁপতে কাঁপতে ভাবল, আমি কি একা? সকাল হলে একটি বড় হাতি এলো। হাতি বুঝল টিমু কষ্টে আছে। হাতি তাকে নিরাপদ জায়গায় নিয়ে গেল। টিমু বুঝল যদিও কষ্ট অনেক, জঙ্গলেও বন্ধু এবং ভালোবাসা আছে। জঙ্গলে একটা বড় বাঘ থাকত। সব প্রাণী তাকে ভয় পেত। বাঘটি রাগ করলে গর্জন করত, ক্ষুধা পেলে খাবার খেত। একদিন জঙ্গলে আগুন লাগলো, সব প্রাণী দৌড়ে পালালো। বাঘটা দেখল এক ছোট হরিণ আটকা পড়েছে। সে হরিণটাকে মারতে পারত, কিন্তু মারল না। পরের মুহূর্তে বাঘ হরিণটাকে আগুনের বাইরে নিয়ে গেল। সব প্রাণী দেখল বাঘ বড় হলেও তার ভেতর ভালো মন আছে।